लाइव स्टॉक खाते पारां सिंधड़ी तालके जे ॻोठु प्यारो ख़ान शहर में जानवरनि जे मुख़्तलिफ़ बीमारियुनि जी कैम्प लॻाई वई जंहिंमें केतिरनि ई जानवरनि खे वैक्सीन पुणि कई वई उन मौक़े ते लाइव स्टाक खाते जे डिप्टी डायरेक्टर डॉक्टर हाकिम अली जलवाणी असिस्टेंट कमिशनर सिंधड़ी डॉक्टर यूसुफ नोड़ी डॉक्टर शौकत पामर समेत केतिरनि ई शिरकत कई उन मौक़े ते हिननि जो हो जेका सीज़न वाइज़ जेका वैक्सीन असां कई आहे अला असांजी महिरबानी सां ॿारहं ई महीना असांजी वैक्सीनेशन जो सिलसिलो शुरू आहे माण्हुनि खे अवेयरनेस हुजे त बाबा हींअर ई माल खे जेका तकलीफ़ आहे उहा कहिड़ी आहे बुखारु आहे ज़ुकाम आहे उनखे कहिड़ी तकलीफ़ आहे त लाइफ स्टॉक डिपार्टमेंट जेको हीउ क़दम खयों आहे जेका डोर टू डोर वञी करे ॻोठाणनि ते उनजे ॻोठनि में वञी करे उन जानवरनि खे वैक्सीनेट करे उनखे प्रिवेंट कयो वञे फ्रॉम डिफरेंट डिज़ीज़िस सम्झां थो त ॿावीह सौ नंढे जानवरनि खे ऐं हज़ार खां ॾेढ हज़ार पंजाहु तक़रीबनि वॾे माल खे वैक्सीन थी वई हली आईंदा बि इनशा इहो अमल जारी रहंदो लाइव स्टाक खाते तर्फ़ां मुख़्तलिफ़ हंधनि ते कैंपन हणण जो सिलसिलो शुरु कयो वियो आहे ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त माल खे विछणंदड़ बीमारियुनि सबब भाॻियुनि खे थींदड़ नुक़सान जो, जो, जो अज़ालो करे वैक्सीन जे अमल खे बहितरु कयो वञे मंज़ूर शर सिन न्यूज़ सिंधड़ी